त जतना भी यात्री मन हावो, आप मन बर बड़का खुशखबरी आगे हावे। अउ खुशखबरी ए हावे कि अब आप मन ला रायपुर के रेलवे स्टेशन में खड़े होके घंटा घंटा भर ट्रेन के इंतजार करना नहीं पड़ही, काहे कि आप मन हा प्लेटफॉर्म में खड़े खड़े बोर हो जावत रहे हो। लेकिन अब जो है एक बहुत ही बढ़िया सुविधा यात्री मन ला मिलने वाला हावे। चार ठन वेटिंग रूम बनाए जात हवे संगवारी हो, दू ठन नॉन एसी अउ दू ठन एसी वाले बैठक रूम बनाए जात हवे, जेमा जो है यात्री मन हा वहां पे रही के बढ़िया जो है अपन ट्रेन के घंटा 2 घंटा इंतजार कर सकत हावे। आप मन ला बता दिन कि अगर आप मन 1 घंटा वहां पे रुकहू त आप मन ला 30 रुपया दे बर लगही, अउ अगर आप मन 2 घंटा रुकत हो त आप मन ला 60 रुपया वहां पर दे बर पड़ही। आप मन ला यहू बता देन कि वहां पे आप मन ला वाईफाई, चार्जिंग के सुविधा, एसी, पंखा, कूलर, सबो चीज के फायदा मिलही, अउ आसानी से जो है आप मन वहां पर बैठ के आराम कर सकत हवो, अउ अपन अवैया ट्रेन के इंतजार भी आराम से कर सकत हवो। टोटल 1200 यात्री बर ये सुविधा रखे गे संगवारी हो। त ऐसे में अब कोनो भी यात्री ह आके प्लेटफॉर्म में नहीं खड़े रही, बल्कि वेटिंग हॉल में जाके आराम फरमा सकत हवे, अउ अपन ट्रेन जैसे ही समय में आही त जाके या ट्रेन में भी बैठ सकत हवे। संगवारी हो, बहुत ही जल्द जो है ये ला लागू करे जाने वाला है। अवैया हफ्ता भर में जो है ये नियम ला लागू करे जाही, अउ ओखर बाद जो है आम जनता ला बहुत ही सुविधा मिलने वाला है। त कमेंट करके बताहू कि ये जानकारी आप मन ला कैसे लगिस हे, अउ वाकई में का आप मन ला ये वेटिंग हॉल ले राहत मिलही कि नहीं, तेला कमेंट करके जरूर बताहू।